राम राम है सारे ना, उम्मीद करूँ कि सारी बाहण ठीक ठाक होंगी। और बच्चे जा लिए हैं स्कूल में, मतलब टाइम तो 10:30 का हो चुका है, सब कुछ जा चुका है। बच्चे भी जा चुके हैं, उनके पापा भी जा चुके हैं और मैं हूँ काम करके फ्री हुई हूँ, सही बता दूँ तो। और इब मन्ने लाग रही भूख, तो ये मैं बनाऊँगी अपने लिए खाना। तो क्या था कि मैंने बनाए थे सुबह आलू के पराठे। सब्जी आज मैंने बनाई नहीं थी, क्योंकि सब्जी भाई 3-4 दिन हो गए थे, कोई ना खाता घर में। चटनी ये कहन बाजे थे, आलू की चटनी बना रखी है, तो फिर मैंने सोची कि चलो जो खुश हो के खाए वही चीज़ बना दी जाए। तो फिर मैंने बना दिए थे, आलू के पराठे बनाए थे और अजय की लंच में ले जाने के लिए बनाई थी मैंने आलू की चटनी। मैंने नहीं बनाई थी, मुझे अच्छी नहीं आती बनानी चटनी, वो खुद बनाते हैं। और यहाँ मैं बनाऊँगी अपने लिए पराठे। तो भाई चटनी उसने खुद अपने हाथ की पसंद है, तो मखा बना लो। तो लेट भी होने लग रही थी, फिर मन्ने भी लेट होता, क्योंकि मैं आज थोड़ा सा लेट उठी थी और लेट उठने के कारण फिर मैं थोड़ा सा लेट ही हो गई थी। फिर चाय वाय पीवे इतना टाइम होए जा। फिर मेरे बच्चे, नमक कम है इसमें, तो मैंने बच्चे भी बाहर छोड़ के आने थे। बस जब उनकी जो क्रूजर आ जाया करे, बस नहीं है, क्रूजर है, वो स्टाफ को लेके आया करे, तो उसके अंदर बच्चे जाया करें। और भाई मिर्च हम बहुत कम खाया करें, तो मिर्च मैं डाला नहीं करूँ, पराठा में तो बिल्कुल भी नहीं डाला करूँ। और ये आदत सी होगी मेरी, मैं पहला तो अपने में डाल लिया करती, ये मैं अपने में भी ना डाला करूँ, मखा चालण दे न्यूए। तो थोड़ा धनिया तो मैं डालूंगी। और ये धनिया का पैकेट मेरा ख़त्म हो रखा है, तो ये मैं अब की बार मैं वैसे ये धनिया नहीं मंगाऊंगी, मैं मंगवाऊंगी मतलब साबुत धनिया मंगा के, सुखा के और उसको खुद पीसूंगी घर पे। तो वो मैं कैसे तैयार करूंगी वो भी आप लोगों के साथ शेयर करूंगी। तो भाई अब मैं बना लूँ जल्दी जल्दी आलू के पराठे, और मेरे को मतलब अच्छे भरे हुए पसंद है। तो भाई साथ में लगा रखी है मैंने कपड़ा की मशीन, और गेला गेल मेरे काम और भी चल रहे हैं। और काम तो मैंने कंप्लीट कर दिया था, झाड़ू पोछा बर्तन। फिर मैंने सोची कि कपड़े और धो दूँ, क्योंकि शुक्रवार का दिन है और मैं लाग रही थी करण काम। मखा ले एक बार कर करा दूँ सड़ सड़। कई दिन हो जा जब कपड़े घणे हो जा तो फिर ज़्यादा प्रेस के कपड़े हो जा गिल्ला, और टाइम इतना हो नहीं पाता। तो आज तुम देख सको हो मैंने बिल्कुल गोल और सही परफेक्ट आलू का पराठा बनाया है, क्योंकि पहले कई बार वही रहा क्यों है, आलू भी तो कई तरह के आवे, चिपचिपे से आलू आ जा, तो उसमें क्या हुआ है कि एक तो पराठा मतलब ढाल सर बदन नहीं पावे, और बद जाओ तो वैसे टूट जाएगा। तो ईब की बार है ना, जो आलू है बिल्कुल परफेक्ट आए हुए हैं, और देख लो कितनी बढ़िया ढाला बद रहे हैं। यूँ नहीं है कि भाई कोई भी कितने ते भी थोड़ा सा भी टूटा हो, बिल्कुल भी नहीं टूटे। कई बार पहला मैं जब एक बार और मैंने एक दो बार आलू की जैसे पराठे शेयर करे थे, तो कई बार ने कही थी बनाने ना आते, टूट रहे हैं, तो बेबे या बात उन बाड़ा थी, मैंने बनाने सीख लिए। तो मैंने आलू के पराठे बनाने सीख लिए हैं। तो बात ऐसी नहीं है कि मेरे को कुछ भाई ना बनाना आता, तो तुमने बता दूँ, मैंने सब कुछ बनाना आवा है। कोई सब्जी बनवा लो, कि मैं किसी ढाल की रोटी बनवा लो, किसी ढाल का हलवा बनवा लो, मूंग का, आलू का और बेसन का, आटे का, सूजी का, सब कुछ आवा। मैंने सारी ढाल का हलवा बनाना आवा है। ऐसा कुछ नहीं है कि मेरे को कुछ ना बनाना आता हो, बस खाने वाला चाहिए घर में कि हमें ये चीज़ बनानी है। चूरमा भी बनाना आवा, कदे न्यू सोचो चूरमा ना आता। चूरमा तो भाई के कहा कर अपने हरियाणे में शान है, तकरीबन दूसरे तीसरे दिन बनता ही रहे, ऐसा कुछ ना है। कई बार तो ऐसा हो जाए, एक टाइम में हलवा भी बन जा रहा, एक टाइम चूरमा भी बन जा, लागे रहे। बच्चे कह दे कि या चीज़ बना दे और बनानी पड़े भाई। ऐसा नहीं है कि हम अपने बच्चा ती ना बनाते ना, सब कुछ खिलावा ना, सब कुछ बनावा है। और बाहर का तो तकरीबन हम अवॉइड करया कर खाना पीना। कदे भी देख लो, बाहर का बहुत कम आया करे मेरे घर में। मैं, मतलब, कोशिश करया कर हम बच्चा ने भाई शुद्ध देसी घी का ये खाना खिलावें, जिससे बच्चा की इम्यूनिटी सही कम, मतलब, स्ट्रॉन्ग होवे और बच्चे सही बढ़िया उनकी ग्रोथ होवे। तो याड़े भी मैं ले आई थी खाना बना के भीतर, अंदर ले आई थी, मेज पर रख दिया था। और ये चटनी है, लस्सी है और ये पराठे हैं, जिसने भूख लाग रही हो बना के खा लो। तो या कल रात की क्लिप है। तो हम बर्थडे सेलिब्रेट कर रहे थे, तो हमारे घर में बच्चा के बर्थडे स्टार्ट हो गए हैं और इब हर महीने न्यू बर्थडे चालेंगे। तो याड लाग रहे थे बालक केक काटण और मंड रहे थे। तो दीदी बैठे थे और मतलब सारे के मैंने किमे करण लाग रहे थे, कोई किमे Birthday to you. ले भाई, चला के इधर आ जा। Happy birthday to you. सबसे ज्यादा ले भाई। ये जैसे अंकित का बर्थडे था, फिर आगे आ जाएगा हेजल का बर्थडे 9 सितंबर का। और इब न्यू चाले जांगे, और मतलब इब हेजल का तो ऐसा काम हो जाएगा कि पूरे महीने चालने हैं म्हारे तो केक। इब तीसरे दिन रो रहेगा, "मेरा केक मंगाओ, मेरा बर्थडे है, मेरा केक मंगाओ, मेरा बर्थडे है।" तो न्यू चालता रहे बालकां का। और भाई मतलब बहुत खुशी हो, जब बच्चे खुश हो ना तो सच में रियलिटी में बहुत ही खुशी हो है। तो आज मैंने मतलब खाणा खुणा बनाते पहला ये लगा दी थी मशीन, फिर मैं आगे लगे झाड़ू पोछा होगा, इतने काम निमट जाएगा। तो अभी बेडशीट की चादर तो बिछाणी भी रहती है, काम नहीं हुआ है। बस कपड़े निमटे थे और बर्तन बार्तन होए थे, रोटी सब्जी बनी थी और पोछा बना लगा दिया था। बस सोफा के कवर और बेडशीट, कई काम रह रहे हैं, वो करूँगी मैं बाद में। मैंने सोची कल भी व्लॉग नहीं डला था, तो आज तो मैं व्लॉग डाल दूँ। क्योंकि एक जॉब की तरह ही हो म्हारा, सही बताऊँ तो रियलिटी में। जैसे एक नौकरी आले ने अपनी नौकरी की चिंता रहा करे ना, हमने भी अपनी इसकी रहे कि भाई, कल हमारा यो काम नहीं हुआ था। कल तो मैंने दोनों चैनल पर नहीं हुआ था, क्योंकि मेरी तबीयत ख़राब थी भाई कल, तो मूड नहीं था बिल्कुल भी कि मैं करूँ कुछ। और ऊपर ते दो तीन सूट सिलने हैं, तो थोड़ा सा टाइम कम लग रहा है। तो ये भी दो तीन दिन व्लॉग जिसे भी आओगे, वो स्टिचिंग के और भाई उस मशीन पे बैठे आओगे, न्यू मत मानियो के किचन का मैंने धरती आज दिखा दिया। डेली किचन का दिखाऊंगी तो फिर तुम भी बोर हो जाओगे। तो इस मारे अलग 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 ही ठीक रहेंगे। तो याडा ये मैंने या नाली लेकर आई थी मैं कदे, या जो मोटर में लाग रही है वा छोटी नाली है, तो या छोटी नाली होने के कारण ना फिर पानी दूर ती जाया रहा है, तो इसलिए फिर मैंने या बड्डी नाली लगा दी थी। और एक बाण कहवै थी बेबे के भैंस बांध ले, आड़े ठाली बैठ के बोले जा, तो बे तन्ने दिखाऊंगी भैंस भी। हमारा इसी कुछ ना, हमारा काम ना, काम बतेरा करण आला चाहिए। और रही बात, मैं ठाली ना बैठा करूँ, मैं मेरे 24 घंटे में तो है ना, तमने बता दूँ, 18 घंटे का वर्क होया करे, मैं इसी सोया करूँ 4 या 5 घंटे, मैं ज़्यादा नहीं सोया करूँ, ठीक है। तो कहण ते पहला थोड़ा सोच समझ के बोल लिया कर। और रही बात, तू ठाली रहती होगी, मन्ने ठाली रहण का शौक भी ना है। मन्ने काम में इतने हो जा, मन्ने ठाली रहण का कोई शौक नहीं है। मैं अपने आप ने बिजी रख्या करूँ, चाहे मन्ने कोई काम करना हो। ये नहीं है कि मैं आज खाट में पड़ी रही, 8 घंटे मैंने सो के काट दिए, 10 घंटे मैंने सो के काट दिए, और फिर सुस्ताए जाऊँ ठा के कप ने पकड़ के चाह के ने, ओ, इब तो मैं उठी हूँ, नहीं, बिल्कुल भी नहीं। ये मेरी लाइफ का कोई रूल नहीं है, आज तक का नहीं है। मैं ये नहीं है कि मैं घरां थी जब भी, मैं घर पर भी अपने इतनी एक्टिव थी जितनी मैं यहाँ पे हूँ, और मैं अपने काम ते मतलब काम रखा करूँ, किसी ने ज़्यादा मैं कुछ कहा भी नहीं करूँ, ठीक है। और थोड़ी कही ना बेबे घणी समझ लिए बस, क्योंकि मन्ने न्यू भी बेरा लाग लिया तू थी कौन जिसने कमेंट करा था कि ठाली बैठ के आड़े भैंस बांध ले। तो मन्ने जरूरत ना है, मैं भैंसा तो फालतू आड़े बैठ के कमा लूँ, ठीक है, मन्ने जरूरत ना भैंस बांधण की। और रही बात, इसा भी ना है कि मन्ने कदे भैंसा का काम ना करा, मन्ने खूब काम करना आवे, क्योंकि क्या करे ना, काम करके छोड़ दो, लाइफ में न्यू नहीं बेरा भाई किस टाइम किस काम की जरूरत और कद के काम करना पड़ सके है। तो अपना हर काम सीख के छोड़ रखे वे, सारे काम आवे, ऐसा कुछ नहीं है, कुछ ना आता। दरी ते ही बनानी आवे है, दरी, सिलाई, कढ़ाई और क्रोशिया सब कुछ चलाना आवे मन्ने। ऐसा नहीं है कि मन्ने 7th class में मन्ने क्रोशिया चलाना सीख लिया था। तेरे जैसी तो 7th में न्यू भी ना बेरा होगा कि इंगन बैठ के हगणा है। फिर कहोगी, किसी बात कहेगी। सही बताऊँ, तुमने न्यू भी ना बेरा होगा 7th में किस तरिया बैठा करें, हैं। और मन्ने उस टाइम में ना क्रोशिया चला के ई ढाल की बंदरवाल बनानी सीख ली थी मैं। यूं ना है, मन्ने कदे दिमाग में इन चीज़ां में ना रखा कि फलाना के करा, धकड़ा के करा, मकड़ा के करा, ना, इग्नोर। मुझे कोई किसी से मतलब नहीं, सिर्फ मुझे अपनी लाइफ से मतलब होता है। मुझे क्या करना है, मेरा टारगेट है हमेशा एक काम करने के बाद मेरा टारगेट यो रहा करे कि अगर नेक्स्ट काम में मुझे क्या करना है। क्योंकि क्या करे ना, खाली दिमाग शैतान का घर होया करे, और वे थारा दिमाग है कति खाली, और तम कति हो रही हो शैतान। सही बता दूँ तो एक आधी आड़ा आके भड़काऊ काम मत करया करो कि मैं भाई कहूँ किसे ना समझे कोई किसे ना। भाई देखो, मेरी फैमिली बहुत अच्छी जुड़ रही है यार, और तुम जलो हो तो खामखा ही जले जाओ, तो जुड़े रहना मेरे साथ।